जो मेरी ओरिजिनल आईडी है, वो अचानक ही डिसएक्टिव और एक तरह से गायब ही हो गया है। तो ये पता नहीं क्या कारण है, मुझे पता नहीं। या संगवारी हो, अगर आप मन भी सोशल मीडिया म वीडियो डालत हो, तो आप मन भी अब हो जाओ सावधान। काबर कि काकर साथ कतका टाइम का हो जही, कोनो पता नहीं चले। संगवारी हो, एक ठी बहुत बड़े खबर सामने निकल के आइस हवय। हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध सुनील सोनी जी, जो कि गायक हवय, एकदम पॉपुलर कलाकार हवय, ओखर आईडी ह हैक हो चुके हे या गायब हो चुके हे या कोनो लोगन मन ओखर साथ फ्रॉड करत हे, ये बात ल खुद बताए बर सुनील सोनी जी ह वीडियो के माध्यम से आइस हे। संगवारी हो, ये घटना ह खैर तो दिसंबर के, मगर अभी बताइस हवय सुनील सोनी जी ह खुद अपन वीडियो के माध्यम से। और साथ ही साथ अगर आप मन भी अगर कोई ना कोई प्लेटफॉर्म में वीडियो डालत हो या कोई भी काम करत हो ना, तो आप मन भी सावधान हो जाओ, काबर कि काकर साथ कतका टाइम का अनहोनी हो जही, कोनो पता चलबे नहीं करे। त संगवारी हो, फिर चलो सुनील सोनी जी के, हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक, जो खुद आके वो बात ला बताइस हे, वो का का बताइस हे, ये सब कुछ ला आज के वीडियो में देखबो। और ओखर वीडियो जेन आए हे भाई, तेनो ला देखबो। और साथ ही साथ भाई, आप मन कमेंट करके बताहू कि कौन कौन ह का का सोशल मीडिया चलाथव। और साथ ही साथ भाई, सुनील सोनी जी के अगर आईडी आप मन से कोई न कोई तरीका से अगर आवत होही, तो आप मन से भी हमन हाथ जोड़ के रिक्वेस्ट करबो, निवेदन करबो कि सुनील सोनी जी के सहयोग दव। और ओखर एक नया आईडी भी आ चुके हवय संगवारी हो, ओला भी जाके फॉलो करहू। तो चलो फिर सुनील सोनी जी के वीडियो ला देखबो, ओखर बाद फिर पूरी जानकारी लेबो। और साथ ही साथ वो खुद आके बात ला बताए हवय कि ओखर साथ का का चीज होए हवय। तो फिर चलो संगवारी हो, ओखर वीडियो ला देखबो। और मैं आप सबके लिए एक सूचना लेकर के आया हूँ इस वीडियो के जरिए कि मेरी जो इंस्टा आईडी थी सुनील सोनी 26 JAN, 26 जनवरी, सुनील सोनी 26 JAN के नाम से थी। काफी वर्षों से मेरी ये आईडी थी, जो मेरी ओरिजिनल आईडी है, वो अचानक ही डिसएक्टिव और एक तरह से गायब ही हो गया है। तो ये पता नहीं क्या कारण है, मुझे पता नहीं। या तो ये हैक हो गया है कि कोई इसको यूज कर रहा है।